वो पक सुञाता पंहिंजा हा के धारनि सां गॾु धाड़े में। वो पक सुञाता पंहिंजा हा के धारनि सां गॾु धाड़े में। के वाट ॾसियाऊं वेरनि खे वेही वांगिड़नि जे वाड़े में। तिन ॻाहे ॻाहे ॻाहो कया कई गभरू ॻाढ़ा ॻोठाणा। तिन गूंज मचाई ॻोल्हनि जी थिया वांगी वतन में वेगाणा। तिन भाग भलेरनि भाॻनि जा सभु भींग कया आहिनि धूम भाणा। तिन साह सुकायो सांगन जो पर सांगी सीनो साड़े में। वो पक सुञाता पंहिंजा हा के धारनि सां गॾु धाड़े में। के वाट ॾसियाऊं वेरनि खे वेही वांगिड़नि जे वाड़े में। कित चालो चिनियूं चाह मजा ऐं चोॾस हुई कुंगार चढ़नि। कित छोरनि छेला छछर में के छोड़े छॾिया छीक छिननि। अॼु माग पसियो से मारन जा था मन में मुंहिंजे मच मचनि। अॼु भूतन जा उठ भंभट भाऊ आहे तोहर को पाड़े में। वो पक सुञाता पंहिंजा हा के धारनि सां गॾु धाड़े में। के वाट ॾसियाऊं वेरनि खे वेही वांगिड़नि जे वाड़े में। कित चर्चा चारई पहर चमन में चूड़ेलनि जा चाग हुआ। कित चर्चा चारई पहर चमन में चूड़ेलनि जा चाग हुआ। ऐं माल वंदन मोयाग मतारा मारवड़नि जा माग हुआ। कित लाखें लोयनि वारनि लाइक लोयारनि जा लाग हुआ। कित चिबरनि जा तीखार चोॾस हैबत नाकी हाड़े में। वो पक सुञाता पंहिंजा हा के धारनि सां गॾु धाड़े में। के वाट ॾसियाऊं वेरनि खे वेही वांगिड़नि जे वाड़े में। से मारवड़नि खे मारे मारे माल मॾियूं सभु मेड़े विया। से मारवड़नि खे मारे मारे माल मॾियूं सभु मेड़े विया। खेत खड़ा सभु खाउड़ जा हू खोटा खोटे खेड़े विया। से वक़्त खां अॻु में वांगिड़नि खे वाचोड़े जीअं वेढ़े विया। से रहसन रातो रात अची कई राज विझी विया राड़े में। वो पक सुञाता पंहिंजा हा के धारनि सां गॾु धाड़े में। के वाट ॾसियाऊं वेरनि खे वेही वांगिड़नि जे वाड़े में। अॼु धारनि खे ॾिस धार करण लाइ धरती धूणी ढिंग उथिया। अॼु लाल लखें लजपाल खणी के लोहन जहिड़ा लिंग उथिया। अॼु सूरह सारी सिंध मजा खणी सानन जहिड़ा संग उथिया। से मुर्की मुर्की मरदा मारींदा ईंदो महदान जो बि मुहाड़े में। वो पक सुञाता पंहिंजा हा के धारनि सां गॾु धाड़े में। के वाट ॾसियाऊं वेरनि खे वेही वांगिड़नि जे वाड़े में। अॼु गद्दारनि खे गर्क कबो ऐं करियूं छो ग़ुलामी गैरनि जी। पर पहिरीं पटणी पाड़ अथऊं हिन घर जे चोर वॾेरनि जी। जिन कुड़म सॼी सां कीस करे आहे खाक बनायो पेरनि जी। अॼु पचे मुंशी पछ पेई हर पंवर तीर उघाड़े में। वो पक सुञाता पंहिंजा हा के धारनि सां गॾु धाड़े में। के वाट ॾसियाऊं वेरनि खे वेही वांगिड़नि जे वाड़े में। वो पक सुञाता पंहिंजा हा। वो पक सुञाता पंहिंजा हा।